देख। के बड़बड़ा, के करे है? आ गया। हाँ। के करूं सूं? लाग रही सूं इन टांक्यां नै उधेड़न, कदे लाण। न्यू काम छिड़्या रह सै। के करा था तो, बहू थी जब सारा कर लिया करती। और बिरान माटी होगी, एक महीना हो गया। राम जाणे के सोच के जा रही सै इबके नै वा बहू। कोई बात नहीं, विक्की नै बुला, एक बार बात करांगे। के बात करां, कह तो कई बै ली सै, सुणता यो छोरा भी कोन्या। न्यू कह सै, हो लेण दो कि मरोड़ ढीली, ये मरोड़ मरोड़ के चक्कर में न्यू थोड़ी ना सै घर बर्बाद करया जाया करे है। ले छोरा नै बुला, अच्छी अच्छी कहूंगा जब जागा वो, न्यू कोन जा बहू नै ल्याण नै। विक्की रे, ए विक्की। हाँ माँ। उरे नै, तेरा बाबू बोलै सै। बैठ जा भाई। बैठ जा भाई। हाँ बाबू। के बात है भाई, बहू नै कोन ल्याओ के? बाबू, तमनै बेरा कोनी उसकी मरोड़ का? अरे मरोड़ मरोड़ में म्हारी मरोड़ काट देगा तू। इसी मरोड़ है, नाक पै माखी कोनी बैठण देती। हाँ रे, अपणा घर बसाण ताईं तू झुक जा जब, के बड्डा हो सै? माँ, कितना झुकूं मैं? चार बार फोन कर लिया बाबू, अगली फोन ठा के न्यू कोनी कह के आऊंगी, बेरा के कह सीधी। न्यू यार तेरे माँ बाप गैल रह ले, तू मेरे गैल रह ले। तू एक बात बता, अरे जब तै एक आधा काम करना पड़्या करता, इब जाए पाछै सारा ही मन्नै करना पड़न लाग रहा रे। माँ, टेंशन ना ले तू, इसका जुगाड़ भी कर रख्या मन्नै, मैं जा के आऊं हूँ, इसका जुगाड़ भी पक्का कर दूंगा आज। थारे दोनों की मरोड़ में इस घर का नाश हो जाएगा। कुछ कोनी हो बाबू, टेंशन ना ले, मैं भी समझदार हूँ। या ना दिखती तन्नै, मरोड़ां तै किसके लिकड़े हैं? माँ, मन्नै हल काढ राख्या है, फोन नै इससे मारी आण लाग रहा, मैं जाऊँ हूँ और 1 घंटा में आया मैं, सारा बराबर हिसाब कर दूंगा, के देखी तै। के करके आओ भाई हो? कोई बात ना, ठीक सै। के बेरा कहे का आसरा हो जा, बहू नै लेण जाता हो। ना, अनाड़ी बालक लगता है। ना, ना, अच्छा सोच्या करें। Our new कह, अगर अच्छा सोचेंगे तो अच्छा ही होगा। बेरा ना भगवान करेगा, के करेगा। सो मैं सही, कम तै कम अपणा घर बसा लेगा तो इसतै फालतू हमनै और के चाहिए सै? बाबू, बाबू। हाँ भाई, ये कौन है? प्रिया कित है? प्रिया पारिया कोनी आवा बाबू, इब आज तै याए बहू है थारी। अरे बहू, ये बहू कित तै आगी? ब्याह कर ल्याया के और? विक्की, अरे के सै यो? के सै माँ, बहू सै इब। कौन है या? बहू सै मेरी। या बहू? हाँ। अरे बहू तो तेरी प्रिया है। कोई प्रिया परिया बहू कोनी इस घर में। उसकी मरोड़ ढीली होगी ना जब बेरा पाटेगा। ना भाई, यो काम तन्नै ठीक कोन्या करया। माँ, मेरी बात सुन, मन्नै जो करया ना ठीक करया है। इतना सोच समझ के यो मन्नै हाथ जो कदम उठाया ना, बहुत बढ़िया उठाया है। थारे ती परेशान होता कोनी देख सकता मैं। बेटा, गलत बात सै न्यू। बाबू, के गलत बात है? वा घर नै कोनी आओगी तो फिर ब्याह कोनी होंगे हमारे? अरे, बीर मर्दां का सौ बै रोला हो सै, इसका मतलब यो थोड़ी ना है तू दूसरा ब्याह कर ले। माँ, बीर मर्दां का रोला हो है, बीर मर्द किसे के माँ बाप की खराब माटी कोनी करें। अरे, इसा तू म्हारे गेल के करे था? तू तो उल्टी बात ले बेटा। उल्टे बोलण लाग रहे तम भी। के करे था? उरे गेर गेर के थारे पै कपड़े धुवाऊं, उठै भीतर बर्तन मंजवाऊं, तम मेरे तै बताओ कोनी, हैं? करके हम के मर गए थे? ये थे। इब या थारी बहू है, हम अपनाओगे तो थारी है, नहीं अपनाओगे तो थारी है, या है थारी बहू। ठीक सै भाई, तन्नै अपणे मन की जब करी थी, अपणे मन की तो इब कर रह्या सै। तो माँ, मैं जो करूँ ना, मैं गलत कोनी करूँ। बता दे, मन्नै पहले करया जो काम गलत करया हो तो इब बता दे। अर इब करया नहीं, यो भी बहुत सोच समझ करया, बहुत बढ़िया करया। अरे, इतनी तो बड़ी बात भी ना थी, जितनी तमनै दोनों ने मिलकर बढ़ा दी। ठीक सै। खुशी। ठीक सै बेटी। ले जा माँ, इन्हें भीतर ले जा। अच्छा बेटी। कौन से काम की है बढ़िया? काम तो उरे की बहू कहने की। कोई चिंता की बात कोनी, ठीक है? कोई आया गया घर की कोनी, बढ़िया बालक है, बढ़िया घर का बालक है। खानदान बढ़िया है ना? खानदान भी बढ़िया, सबकी बढ़िया है, लेकिन उनका आँख करनी थी, उनका आँख हो जाएगी। उनका यो बहम था कि इसका ब्याह कोनी हो दोबारा। मैंने चार बार फोन करा ना, ऐसे ऐसे भाषण दिए थे उसने, मैं दिमाग खराब हो रहा था मेरा, इस मारे मैंने एक्शन लिया ठा के। देख ले बेटा, तन्ने करया तो ठीक है करया होगा। ठीक सै बाबू, थारी इज्जत। हमने तो दो रोटी टाइम पर चाहिए। तमने दो रोटी टाइम पे मिले जागी ना, उससे में मेरा ब्याह सक्सेसफुल होगा। लेट लो, आराम कर लो। ठीक सै बेटा, मेरा के बनेगा? छोरा नए नए काम कर रहे हैं रोज। खुशी, खाना वाना खाया कुछ? ना, इब तो भूख ना थी। तो रोटी राटी तो खा लेती यार। खा लूंगी मैं, तुम टेंशन ना लो। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ, बोलो। जो बात मैंने इब तक समझाई है ना सारी, इन बात पर ध्यान दे लिए। तम टेंशन ना लो बिल्कुल भी। मन्ने मेरा बाप अर माँ तै प्यारा कुछ नहीं है। वो तो बेरा मन्ने इस बात। हाँ, इनके ऊपर अगर 1% भी दिक्कत आ गई ना, तो न्यू समझ ले तेरे पे दिक्कत आ गई। तम जिस उम्मीद तै मन्ने लेके आए हो ना, उस उम्मीद पर खरी उतरूंगी, टेंशन ना लो। बिल्कुल सही बात है यार, जो तन्ने कही है, उम्मीद पर खरी उतरेगी। और इसे मारे मैं तन्ने लेके आया हूँ, या भी ध्यान रखिए। ठीक है, मैं रोटी घाल के ला दूँ, रोटी खा लियो। ना ना, मैं तो खा लूँगा रोटी, मैं जाऊँ, मैं आपे घलवा लूँगा। अर तैं है ना, माँ ने खुआ के रोटी और फिर खा लिए तू भी, ठीक है? ठीक है। बेरा ना, जिंदगी में किसे किसे दिन देखणे बाकी सै। के न्यू सोची थी कि या बात न्यू बन जाएगी। राम जाणे के समझ में आई सै छोरे के, पर इस तै कहे का कोई फायदा भी कोन्या। करणी ना अपणे मन की ए सै, पर के करां, हमने तो न्यू कहा करें, अक आपा तो बस में कर ले, तो जापा बस में ना होता। माँ, चा। ले बेबे। आए, तन्ने न्यू कोन्या बेरा था अक इका ब्याह भी हो रह्या सै? माँ, ब्याह हो रहा था, हो ना रहा, ये मेरे गैल हो रहा है। बेटी, तू तो एक बीरबानी सै अर तन्ने समझणी चाहिए। माँ, मेरे समझण तै पां थोड़ी चालेगी, समझणा तो उनने चाहिए था। अगर वे ना समझे तो मेरे तै के कहो थम? या बात भी ठीक कहवै सै बेटी तू, मैं तन्ने क्यों कहूँ सूं, इसमें तेरा के कसूर है? अर माँ, उसने ना इब इतनी याद ना करो, उसने आणा होता तो वा पहला आ जाती, इब याद करण तै किमे फायदा कोनी। ठीक कह सै बेटी, जा कर ले तू तेरा काम। ठीक है, किमे चाहिए तो बता दियो मन्ने। ठीक सै बेटा। या बात तो सही ए कह है, उन्हें भी तो अपणा न्यू सोचणा चाहिए था अक मेरा घर सै, सौ बै कहा सुणी हो जा है। न्यू रूस के पीहर बैठे थे, के काम चल गया। बैठा सै। के करूँ, तो कोई बात समझ में नहीं आ रही मेरे तो। के समझ में आवै थी? ये तो बात कती समझ तै बाहर होगी। तो बहू किसी सै? किसी हो, ये तो वा ए बात सै, आगी तो जिसी सै उसी सै। के बेरा पट्टा है रे, आई ने तो 24 घंटे भी ना होए सैं। एक बात बताऊं तन्ने, एक म्यान में दो तलवार नहीं आया करती। या बात तो सही कहवै है। इब बहू के सारे रास्ते बंद हो गए घर में आण के। कदे न्यू नहीं सोची थी कि सब ये काम हो जाएगा। किरिया ने भी गलती करी, घणे दिन ला दिए। लुगाई थोड़ी बहुत मरोड़ तो दिखाई दिया करे। तो उससे ज्यादा मरोड़िया तो यो म्हारला लिकड़ गया। पर न्यू कहा करें कि एक नरम और एक गरम, न्यू घर बस्या करे। और दोनों एक से हो गए ये तो। और दोनों की करड़ में वा ए बात सै, जो बंधन की गांठ थी, वा टूट ए गई। हमने बेरा ना के के सपने देखे थे, वा पोता पोती हो जाएंगे, खिलावांगे, अच्छा टाइम पास हो जाएगा। इब लोगां ने मुंह दिखाण जोगे भी कोनी, के बतावांगे, एक छोड़ दी, दूसरी ने ले आया। के कहवां, कुछ नहीं कहा कर, बस न्यू कहा कर, बोले टाइम कौन सा अच्छा, जो बीत जा वो ही बढ़िया सै। मन्ने तो रोटी पाणी, होका पाणी किमे अच्छा नहीं लागता। सारी बार चिंता में या लगी रहे, भाई के हो गया, के होगा। या बात तो ठीक सै, मन्ने तो प्रिया की और न्यू आवै सै, अक इब उसका के होगा? मुश्किल आंदी दिखे मन्ने तो। बेरा ना, जब उसने इस बात का बेरा पटेगा, हाँ, तो उस पे के बीतेगी? हम तो माँ बाप सां। बीतेगी के? खाड़ा माचेगा, दिखाऊंगा तन्ने, देखिए। के माचेगा, के खाड़ा माचेगा सारा सै। यो तो कह देगा, अक होगी तेरी मरोड़ पूरी। बैठी रहो भाई। किसे दिन के कोन छोड़े ना। माँ बाप का मरणा और किसे का कुछ नहीं बिगड़ता। औलाद सोचती नहीं, भाई इनके दिल पे के बीत रही है। के मैं कहूँ, तो छोरा बोलण नहीं देता ठीक सै, पर न्यू कहा करे ना, जो ऊपर आले ने सोच रखी सै ना, वा होवेगी, म्हारे सोचे तै कुछ ना होणा। ठीक सै स्याणी, के बताऊं मैं, जो होगा देखी जाएगी। ठीक सै, अपणा राम का नाम ले, our new कहा कर, दो टूक सुख के मिल जाओ, हमने और कुछ ना चाहिए। हमने तो उस आगे भी कुछ ना मांग्या था, अर ये आगी, इस आगे भी हम और कुछ ना मांगते। हम तो काम धंधा करण ने भी तैयार सां अपणा, कह दी थी प्रिया ताई, मखा बेटा हम तो अपना कर लिया करांगे, लेकिन करण दे जब ने। आज भी इनका अर कल भी इनका। ठीक सै, छोड़ इन बातां ने, घणी चिंता करेगा ना, तेरे और किमे बीमारी हो जाएगी, अड़े लेने के देने पड़ जाएंगे। बहू ताई चाह की कही थी, कितनी देर हो ली? आमती होगी। इनकी बहू मैं हूँ, अर चा मैं अपना प्या दूंगी, तन्ने कोई हक ना है, समझी? माँ। प्रिया। माँ, के है यो सब? बेटा, तन्ने आण में बहुत घणी वार कर दी। माँ, थमने एक बार भी मेरे ते नहीं बताई। अर मेरी गलती के थी, न्यू बताओ। ठीक सै, बालक बुद्धि थी अर गलती कर बैठी, तो के थम समझाण भी ना सके थे? एक बार भी थारा बेटा ना भेजा थमने। बेटी, तन्ने इस बात का तो बेरा सै अक विक्की के आगे म्हारी भी ना चालती। उन्ने जो कुछ करना हो सै, वो अपनी मन मर्जी की करे सै। हमने तो बहुत कही बेटा, मखा एक बार बोड़िया धोरै चला जा, बोले तो फोन कोन्या ठावै मेरा। बाबू, या कौन सी मन मर्जी हुई तो, अक उन्ने इतना बड़ा फैसला ले लिया? क्यों माँ? बस बेटी, उसके बारे में तो मैं कुछ भी ना कह सकती। अर इब तो विक्की इसकी गेल्या ब्याह कर ल्याया। माँ, ना, यो ना हो सकता। अपने घर में जाओ। मेरा घर यो है, तू अपने घर में जा। बेटा, गाल में तमाशा ना दिखाओ, एक बार भीतर चाल के बात करांगे बेटा। ना बाबू, बात तो आड़े ही होवेंगी। जब दूसरा ब्याह करके ल्याया, जद शर्म ना आई, जद ये गाल आले कित गए थे? और चुपचाप अपने घर में चली जाओ, बस। हाथ छोड़ दे मेरा। सुनोगे? क्यों धरती सी? किसने बुलाई है? क्यों? किसने बुलाई का क्या मतलब? मेरा घर है और अपनी मर्जी से आई हूँ। किसने कही तेरा घर है यो? क्यों? कौन कहेगा? ब्याह के आ रही हूँ इस घर में, आगी समझ में? गए वे दिन, खैर जाए उल्टी, चल निकल। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है, इस घर ते या जागी, ना कि मैं। अरे किम्मे कोन्या तेरा, अपना रास्ता नाप ले, चल। रूस के जा रही थी अपने घर में, कोई तलाक ना दे के जा रही थी। सर्कस है के यो, रूस के तन्ने मनाए जावांगे उरे? फिर यो सर्कस है, यो करा था हमने। इसी की कमी राख दी थी मैंने, और गलती किस पे ना होती? गलती कोनी, गलता करे थी, रोज का काम हो रहा था तेरा। ठीक है फिर, समझा भी सको थी, यो के करा था हमने? समझा रखी है, सही है, तू इससे लायक है। माँ, या तो इन्हें बाहर काढ देनी, सपोड़े मार काढूंगा मैं। भाई, मैं तो घर तै कोना काढ सकती इसने। ना काढे तो। मैं उस बहू ने लेण तै तन्ने नहीं रोक सकती, अर तो मैं घर तै इसने भी ना काढ सकती। माँ, तन्ने तेरी बहू राखनी है तो राख ले, मेरी बहू या है, या ही रहेगी, मेरा इसका कोई वास्ता नहीं है। वास्ता क्यों नहीं भाई? ब्याह के ले आए थे? ब्याह के तम ले आए थे, तम राखो थारी ने, ठीक है? सही कह रहा है बाबू, सात फेरे लेके आए थे, मेरी मांग में सिंदूर भरा था, इसकी जो भाज के ना आ रही मैं। भाज के कोनी आई या, ब्याह करके ले रहा हूँ, ठीक है? हाँ, रहन दो, ये ब्याह ब्याह ना होते। और तू है ना, अपने आप ने घणी बड्डी ना माने, बाहर आली तो बाहर आली रहेंगी, और घर आली मैं ही हूँ। मेरी बात सुन ले कान खोल के, मेरी लुगाई वाए है जो मेरे माँ बाप की सेवा करे है, और वा या है। हाँ तो मैं करूंगी ना माँ बापू की सेवा। इब तक क्यों कोनी करी? ठीक है, तो मैं कहण लाग रही, मेरे पे गलती होगी। मन्ने कोनी इसी गलती की जरूरत। माँ, राखनी राख ले तेरी बहू बना के, ठीक सै, मेरी या कदे बहू कोनी बन सकती। चल खुशी। प्रिया। माँ। बहुत बड़ी गलती कर दी बेटी तने। मान्या के सौ बै कहा सुनी हो जा सै, पर इतनी जिद थोड़ी लगाया करे। कोई बात ना, यो घर तेरा सै, ये घर में ब्याही आई थी तू। माँ, कोई बड़ी बात कोनी, जै ये मन्ने कोई हक ना देवेंगे ना, तो मैं तो इन्हें देख देख के जी लूंगी, कोई जरूरी कोन्या, पर मैं इसे घर में रहूंगी। इतनी पहले मैं सोच लेती तो यो दिन थोड़ी देखना पड़े हमने। हमने के तू माड़ी लगे थी? चल भीतर, आजा। 4 बज गए, माँ बाबू की चाह का टेम हो गया। न्यू करूँ, पहले चाह बना दूँ। बेटा, तन्ने बाहर आया भद्दर लागे है, उड़े एसी में है ना, तो तन्ने घणी लागे है। मैं बाहर रहूं, ठंडा में, और दूरी हवा मारती है। क्या पता लगे सुबह उसके साथ। तो बाबू गर्मी घणी लागे है, बेटा, तन्ने एसी की आदत पड़ गई। सही कहा है। सारा दिन एसी में बैठा रह सै, बाहर रहण आला ने बेरा पट्टा गर्मी का है। खुशी, ताई चाय बन गई, कई देर लगा, के सांग हो रहा है? सुना है के? सुनती कोनी के? आई। के कहो थे? चाय बना लिया, टाइम हो रहा, अपना आप भी बना लिया करो। इबे बना के लाऊं। माँ, चा। चा ले ले। आई बड़ी चा देण आली। मेरे कान देख के जाओगे, पी लो इसने। बेटा, अच्छी बात सुन ले। फिर ये उसने पहले बना के लाई थी चा। फिर या पहले लाई थी, फिर यार जब वो धक्के मार दी, जब कौन सोची, कपड़े धुआ दी, जब कौन सोची। के बात होगी, थोड़ा बहुत हम काम करना तो मर रहा हाँ। इस आदमी खातर माँ बेरा किसा हो रहा है बाबू, कोई फर्क ही कोनी पड़ता। माई वालू आई, उन्होंने भी क्या दूसरा ब्याह करने वाले माई वालू, नत्ती के मामा के। सुनो के, जल्दी आओ। सुनो के। क्या हो गया? जल्दी आओ। देखियो, जहर पीवे थी, वो तो मैं टाइम पे आ गई, बोतल फेंक दी मैंने। प्रिया। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है। के जरूरत है थमने मेरी? मन्ने मरण दो, ना जीना मन्ने। खड़ी हो ले, बात सुन लिया कर, खड़ी हो, चल माँ बाबू चल। मैंने कह दी ना, मेरा हाथ ना लगाओ, बस। अरे खड़ी हो ले, गुस्सा ना दुआवे। इधर बुला के ले गया छोरे ने, फिर ना के घर का लवाओगी भैया। तो इब किस चीज का रोला मचा रखा है? इब तो या जाने। अरे। माँ, देख लो, अभी तो जहर पीवे थी। प्रिया, जहर पीवे थी? माँ, करूँ भी के की जी के, ना रह जाता मेरे ते न्यू, ना देखा जाता यो सब। इस ते बढ़िया तो मरना ही ठीक है। तो बेटी, मरना कौन सा समाधान से? माँ, कम से कम मेरे मरण तो कोई और तो सुख ते रह लेगा। अरे या मर जाए तो तेरा के जीना में जीना था? ये मेरा क्या जीना में जीना बाबू? रहने दो, तुम चुप रहो, मैं बताऊं ना सच्चाई क्या है। खुशी, चुप रहिए, कुछ नहीं बोलना है। ये भाई इसका अक्कल कोन लागी ढंग ते। अक्कल कितनी को अक्कल लगवाओगे इसका? चुप रह बस। अरे के बात से, तुम बताओ भी का? किम्मे बात कोनी माँ, के बात होती? तो अक्कल किस बात की लाओ है? के बात से? तू बता दे बेबे। माँ, हमने कोनी कर रखा ब्याह, ये सब। ब्याह ना करया है? के मतलब? के कहण लाग रही है या? सही कहा है या। मतलब, यो सब एक नाटक था? हाँ, यो नाटक था। पर क्यों करा था हमने यो सब? क्यों ना बताई मेरे तो सच्चाई? हमने बेरा है, आज सुबह तो मैं क्यूकर घुट घुट के जीण लाग रही हूँ। कोई जीणा में जीणा ना था मेरा। प्रिया, तन्ने अगर मैं सच्चाई बता देता तो मेरे हिसाब से शायद आज तू इस जगह पे कोनी होती जित्थे खड़ी है। तू अपने घर नहीं रहती और मेरा फोन का वेट करती, फिर फोन पर भाषण दे देती, मैं तेरी माँ के गैल कोन रहूँ, तेरा बाबू के गैल कोन रहूँ, मैं अलग रहूंगी। या सिर्फ एक मेरी बहुत अच्छी दोस्त है, और जो 1.5 महीना यो लिकड़ा है ना बीच का, ये 1.5 महीना हमारा ऐसा कोई रिलेशन कोनी जिससे तन्ने दिक्कत होवे। या बात तो सही कहे है बेटी प्रिया, मन्ने भी यह चीज महसूस करी है। किस तरह मतलब माँ? माँ? हाँ बेटा, एक दिन थारा दरवाजा खुला था, और जब मैंने देखा तो तू न्यारा सोया था और या बहू न्यारी सोई थी। मन्ने माफ कर दो जी, मेरे पे बहुत बड़ी गलती हो रखी है। अर मन्ने पछतावा भी है गलती का। बस आगे तै कदे इसी शिकायत का मौका ना आण दियो। रिया, मैं ऐसा कुछ कोनी करना चाहूँ था जिसतै तन्नै ठेस पहुंचे। यो सिर्फ मन्नै एक इस मारे करना पड़ा क्योंकि मेरे पै मेरे माँ बाप काम करते कोनी देखे जाया करते यार। अर जब मेरे माँ बाप काम करे थे तो मेरा न्यू जी करया करता मैं मर जाऊं इस जिंदगी में जीण तै। के फायदा होया उस बहू का जो माँ बाप नै बुढ़ापा में दुखी करे जा। हाँ जी, इब तो मैं भी समझ गई आपकी बात। अर कहण तो लाग रही, बस एक मौका दे दो, आगे तै कदे इसी गलती ना हो। मौका तो दे राख्या मन्नै, धन्यवाद तो इसका खुशी का कर, जो ना इस घर की कोई सदस्य होते हुए इसने इतना बड़ा कदम उठा लिया। हाँ बेबे, बहुत किमे सुणा दी तन्नै। अब तन्नै मेरे घर बसाण की सोची, ना कि उजाड़न की। मन्नै माफ कर दे। माफ तो कर दिया तो, तू मैं तेरी जगह होती ना, तो मैं भी यही करती। अच्छा, प्लीज, रो ना। बस बेटी, अपने बेटे की जिद के आगे कुछ बोल ना सके थे। मैं तो नहीं चाहती हमारे घर की बहू प्रिया ही रहे। मेरी बेटी का नाम खुशी है, खुशी ही ले आई म्हारे घर में।